हरे धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। तो धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। अवरिका राजा हरिश्चंद्र रहले दानियों में दानी। बेटा रोहित रहले सांघावा में रानी। राजा हरिश्चंद्र रहले दानियों में दानी। बेटावा रोहित रहले सांघावा में रानी। तीनों प्राणी चली गईले सत में बिकाई के कहाँ के हो रहल बा। तीनों प्राणी चली गईले सत में बिकाई के कहाँ के हो रहल बा। धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। औरिका बबुआ रावण ऐसन के हु कहाँ रहे राजा। रावण ऐसन के हु कहाँ रहे राजा। रहले ना अर्जुन जे कर लहरत रहे धाजा। रहले ना अर्जुन जे कर लहरत रहे धाजा। उहो न रहले जे दुनिया के रचयिता हो। कृष्ण एक दिन चली गईले व्याधा बान खाई के कहाँ के हो रहल बा। व्याधा बान खाई के कहाँ के हो रहल बा। धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। धरतिया पराई के कहाँ के हो रहल बा। माई बाप जई है या जई है भौजाई। माई बाप जई है या जई है भौजाई। कहनी दिलीप बाबा गानावा में गाई। कहनी दिलीप बाबा गानावा में गाई। औरिका राकेश गिरी चली जई है गावा गावी गाई के कहाँ के हो रहल बा। राकेश गिरी चली जई है गावा गावी गाई के
कहाँ केहू रहल बा धरतिया पर आई के कहाँ केहू रहल बा धरतिया पर आई के कहाँ केहू रहल बा धरतिया पर आई के कहाँ केहू रहल बा धरतिया पर आई के कहाँ केहू